दादा रे, माँ कसम, जगनगा बुगनगा हे वो। एकदम बम हे, थोड़ा बहुत नहीं, एकदम टोटल बम। त मैं टूरा ल किथों गा, बबा जात के संगवारी बबा जात होथे, माईलोगन के संगवारी माईलोगन होथे। त तोला बाहिर बट्टा जाय ल भइस होही, त नानकुन गुड्डू नी मिलिस रे रोगहा? काबर रे टूरी सन कहाँचो जात होबे रे बेईमान? ए रोगही रोगहा मोला देहंव का रे? वाह, 51 दूने 102। ऑलरेडी मोर पकत, त मैं टेंशन कार पाल। मोला का करे बर? जोन करही एमन, हमला देखना भर तो हे। ए पर भाई, अउ हिसाब से देख ले। अरे यार, कितना समय होगे ममता और सुमन के, अभी तक राधिका ला बुला के नहीं आही। कैसे करूँ ये जगह में के झन? ऐसे करथो ना, थोड़ा सा इंतजार कर लेथो, फिर अकेली कॉलेज चले जाहूँ। हीरे, हे! कहाँ जाथे ते भैंसी हरे? दीवाना राधे का, दीवाना राधे का, बंसी वाले श्याम, मुरलिया गिदिंग गिदिंग रे। ओहो, जैसने पेरा कुटी मला खा हे वो, वैसने लद लद ले कुढ़ो हे बैरी मन। तेहा हंसस वो फूफू, काली इही करा के बात, चौक में गोबर ला बीनत रहेंव। ओ परोसिन डोकरी का कहा, ओ गोबर ला झन बीनबे रे हरी, जनमन ओकर मनसे के गोबर हे ते। हाँ, ओला खिचड़ी बनही तो किही। चल हमर घर सरपंच दाई केहे हे, गोबर ला बीन देबे रे हरी, थरहा लगाए के लइक होगे हे बेटा, खेत में पानी पलो देबे केहे। पहली खेत के काम, ओकर बाद गोबर बीने के काम हे। चल पहली खेत डाल। मर गे दादा रे। तब ये टूरी ही काबर खेत के मेड़ में खड़े होही जी? अरे भाई, पढ़े लिखे ला जात होही, त सोझ बाय जाना चाहिए। लेकिन ये टूरी काकर घर के, देख लेथों हिसाब। हत रे दो के ही नहीं तो, मैं ह काकर घर के टूरी कथों। यह तो हमरे घर सरपंच के टूरी। आहा, एकर आघू बले जाहूं, त मोर संग गोठियाल भुला जाही, मोल जान डारही, नी जाओ, दूसरा रास्ता बल जाना चाहिए। चल, चल। वाह रे प्रेम चोपड़ा, ऐसे बीच रास्ता में खड़े हे जान ले। मैं जान रहे, ए टूरा के संगी साथी मन बहिर बट्टा गे होही, तेला ए टूरा ह अगोरत हे। लेकिन ये टूरा काकर घर के, यहू ल देख लेथों। हत रे दो कहानी ही तो, मैं ह काकर घर के टूरा ए कथों, परलोखिया घुरऊ टूरा ए। हमला का करना हे? ए डहन ला देखबे ते टूरी, ए डहन ला देखबे ते टूरा, मोला समझ आगे पूरा पूरा। काबर पहिने स्पेशल कपड़ा हे, मोला लगथे कुछ तो लफड़ा हे। चलो अपन आँखी ला सेक लेथन, मेड़ के ओधम लुका के देख लेथन। अरे, तहू मन जाथो का जी पंचायत घर? अरे रुक जाओ भैया हो, मोर संगवारी आने वाला हे, ओकर बाद सब झन चल देबो, कम से कम 5 मिनट तो रुक जाओ यार। ये टूरा मुही ल कथे का वो? ओ, मैं तो सोचत रहे हूँ, ये जगह मैं अकेली खड़े हों करके, लेकिन मोला लगथे ये पेड़ के नीचे ना जरूर कोई बैठ के बात करत हे। चल के देख लेना चाहिए आखिर हरे कोन तेला। यहाँ तो महूँ खड़े हूँ। हमू खड़े हन। अरे, ये तो वही लड़का हरे, जेला मैं घर में प्यार से चाय पिलाए रहे हूँ। वाह, मैं ह तो कुर्सी दे रहे हैं। किरण, एक जैसे लड़का तोला खोजे में नहीं मिले किरण, नहीं मिले। भगवान कसम, मैं चैलेंज कर देत हों, ते दूसरा खोज के तो बता। क्यों नहीं ला अपन प्रेम जाल में फंसा लेथों, अउ अपन जिंदगी संवार लेथों, लेकिन बोलों ते बोलों कैसे? अरे 1 किलो कुकरी के 2 किलो झोर, भगवान कसम टूरी, एक घां तो रोगहा बोल। मैं गेंव बाजार, उहां लानेंव पापड़, माँ कसम टूरी लगाने का झापड़। अरे हाँ, बाबूजी बताए रिहिसे कि पंचायत में सचिव हे करके, एक बार आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। सचिव जी? अरे यार, पर मोला तो ये जगह में कोई भी नजर नहीं आथे, लेकिन ये तो मोला कोई लड़की के आवाज जैसे लगत हे यार। अरे, ओहा कोई लड़की के आवाज नो हे रे, ओहा परेतिन के आवाज हे। ओहो, कोई भी नजर नहीं आथे ए जगह में, मतलब समझ आगे मोला। ओ का हे ना, मैं शाम के टीवी देखत देखत सो गे रहेंव। लगथे वो सरपंच और सटकी वाले नाटक अभी तक कान में गूंजत हे लगथे। अरे, टीवी देखने से आंख खराब होता है, इनके जैसे लड़की लड़का देखने से मेरा दिमाग खराब होता है। तुमन ए जगह रेंगहू गा, तुमला हुदरो रे रोगही रोगहा हो। चार दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। पहली मोबाइल में तो रिचार्ज करा ले रे टुरी, फिर करबे मुलाकात। अरे यार, कितना प्यार से आवाज लगाए हों, त का बोलथे? टीवी के आवाज कान में गूंजत हे करके। दोबारा आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। अरे, ते हरस? हाँ जी, मैं हरों। ओ, तो अतक देर ले बार बार आवाज लगात रहेस, शायद ओ ते हरस ना? हाँ जी, मैं हरों। ए ह नोहे रे, ए ह नोहे, अही तो डोकरी हरे। अरे यार, आखिर मोला बार बार कोन बुलाथे करके मैं एती ओती देखत रहेंव। खैर, कोई बात नहीं दोस्त। अच्छा, ये बता। हाँ जी। ते मोला बार बार बुलात काबर रहे? अरे हाँ, बुला तो डरेंव, लेकिन बोलों का? अरे जदर बदर बोल ना, सब चल जही। अरे जइसने पाए वइसने बोल। वैसे सचिव जी। हाँ जी। आप मन के शुभ नाम का हे? ओ, तू मोर नाम जानना चाहत हस? हाँ जी, बताओ ना। वैसे तो मोर नाम रवि हे, रवि। अरे वाह, हाँ? कितना सुंदर नाम रखे एकर माँ बाबूजी मन, हाँ, रवि। हाँ, हमर नाम हमला बहुत सुंदर लगथे। हाँ। अउ हर सुनने वाले ल भी बहुत सुंदर लगथे। हाँ रवि। अउ हमू ला अच्छा लगथे। मोला बेकार लगथे। इतना छोट से नाम यार, रवि, ठिकाना नहीं परे। हाँ? अरे यार, हाँ, मोला तो ये लड़की के बारे में हर बात के जानकारी हे यार। एकर नाम का हे, ए काकर लड़की, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला सारी बात के बारे में जानकारी हे। पर लड़की सोचही, अरे भाई, लड़का मोर नाम भी नहीं पूछिस, समझही। नहीं यार, मैं भी एकर नाम पूछ लेथों। पूछ ले, नी टूरी का समझही। ये दाई, ये टूरा ल बने होही कहत रहेंव दाई, निचट लेड़गा ढंग के तइसे लागथे। सुन ना। हाँ रवि जी। मैं हर तो अपन नाम बता चुके हों। हाँ। मोला ते अपन नाम नहीं बतास। अच्छा, मोर नाम जानना हे? रवि जी, वैसे तो मोर नाम किरण हे, किरण। किरण? अरे यार, इतनी सुंदर, इतनी सुंदर, बहुत प्यारी लगथे तोर नाम किरण। हाँ। ये टूरा के नाम हे रवि, अउ ये टूरी के नाम हे किरण। तैं मोला कते डहा धर के तीरन? ओ मला गड्ढा डहन तीरन। वैसे रवि जी। हाँ जी। अभी आप मन हा कहाँ जात हो? मैं तो पंचायत जात हों किरण। पंचायत जावत हो? हाँ, हाँ, ओ का हे ना। हाँ। आज पंचायत में ग्राम सभा की मीटिंग रखे गे हे। ऐसे का? तो मैं वहीं जात हों किरण जी। तो वहाँ जाके आप मन हा का करथो? हाँ, पंचायत में जाके वो गाय बइला के चीची बीनथे। अरे यार, पढ़े लिखे लड़की हरे भाई, जब ग्राम सभा में सचिव हर जाथे अउ का काम करथे, ओला भी जानकारी नहीं हे। आ, त बता नहीं देस रे बेईमान। कोई बात नहीं, एला मैं कुछ जानकारी दे के कोशिश कर लेथों। ए किरण। हाँ रवि जी। तोला कुछ भी पता नहीं हे? नहीं जी, बताओ ना। चल ठीक हे यार, मैं तोला कुछ बात बताए के कोशिश करत हों। ठीक हे रवि। वैसे बात हे किरण जी। हाँ। अभी हमर जो ये भारत सरकार हे ना, हाँ, हाँ। ओ नवा नवा एक ले से एक योजना निकाले हे। योजना? हाँ, पर आज मैं तोला एक ठन योजना के बारे में बताहूँ। बताओ ना जी। अउ ओ योजना के नाम हे, हाँ। प्रधानमंत्री आवास योजना। अरे वाह, ये तो बहुत सुंदर योजना लगत हे रवि जी। हाँ, अउ जौन भी गरीब आदमी हे ना, हाँ। ये योजना के लाभ लेना चाहथे, हाँ, हाँ। वो पंचायत में जाके प्रस्ताव पारित करथे। ऐसे का? हाँ, हाँ, अउ वो प्रस्ताव ला ना, हाँ। मैं लिखा पढ़ी करके ऊपर अधिकारी तक देथों। अच्छा। हाँ, अउ कोई छोटे मोटे आवेदन रथे ना जी, हाँ, रवि जी। ओला तो मैं खुद ही पास कर लेथों। तो ये हे आप मन के काम? नहीं, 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 मोर काम तो बहुत सारा हे, लेकिन आज मैं तोला एक ठन बात ला बताहूँ। रवि जी। हाँ। वैसे एक ठन छोटे से प्रस्ताव मोरो हे, पास कर लूहू का? अरे वाह, ये तो बहुत सुंदर विचार हे किरण, पर मोला ये तो बता, हाँ। आखिर ते कौन सी योजना के अंतर्गत प्रस्ताव बनाए हस भाई? अरे हाँ, 2 मिनट रुको रवि जी, मैं अभी बना के देत हूँ। चल ठीक हे। ते भैंसी खोली बनवाबे टूरी, भैंसी खोली। काबर तुंहर पांच छह ठन भैंसी मन पीला दे हे, जगह कम पड़त हे। गौठान वाला घर लिखबे वो। अरे डॉट पेन में मत लिख, स्याही पेन से लिख। प्यार करे जानथस ते पहली चूल्हा फूंके ला तो सीख। रवि जी। हाँ जी। ये लो मोर प्रस्ताव। अरे वाह, ये तो प्रस्ताव बन गे। हाँ। भाजी बन गे। अरे यार, जरा ये प्रस्ताव ला मोला अभिनेच खोल के पढ़ना चाहिए दोस्त। आखिर ये कौन सी योजना के अंतर्गत बना के दे हे, तब कहीं जाके लड़की ला मैं कुछ जवाब दे सकथों। देख लेथों, आखिर एमे लिखे का हे। हल्का से महूँ ल देखन दे। महूँ देख लेथों। ओ। ओ। I love you. मरना हे दादा, ये तो दूसरा योजना नो हे दादा, दिल के दौरा के योजना हे। अउ का लिखा हे किथे? I love you. हे भगवान, ये लड़की ला तो मैं अभी तक सीधी साधी और भोली भाली समझत रहे हों, लेकिन नहीं दोस्त, ये तो अपन दिल की योजना के तहत प्रस्ताव बना के दे हे। एमे लिखे हे कि I love you Ravi, मैं तुमसे प्यार करती। करो ना दादा, हमर बबा का जही न गा। कोई बात नहीं। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये तो प्रस्ताव तो बड़ा सुंदर हे। सच में? हाँ, हाँ। तो ये मोर प्रस्ताव ला पास कर लूँ ना? अरे, अइसन प्रस्ताव ला तो आजकल हमार भारत सरकार बड़ जल्दी पास कर लेथे। सच में रवि? वो पाँच छह ठन एडवांस में पड़े रथे। ए किरण। हाँ? अगर तोला प्रस्ताव पास करना हे ना, हाँ, हाँ। तो जा, मोर अलावा कोई और सचिव के मदद ले लेबे। काबर? काबर कि जेन काम ते मोला दे हस, ए काम मोर से नहीं हो सके किरण। इसलिए ये तोर प्रस्ताव ला तोर हाथ में रख ले, मोला पंचायत जाय बर लेट होथे, जा ना जल्दी। रवि जी। सितार गुटखा झन खाव, कैंसर होथे, राधा सौंफ खाव। एकरा काबर मरत थोरे रोगही रोगहा हो, तरिया पार में नहीं जाव। रवि जी, अगर ये मोर प्रस्ताव ला पास कर लेहूँ ना, तो तोर जिंदगी में खुशियाँ ही खुशियाँ आ जाही रवि जी, खुशियाँ ही खुशियाँ। ए किरण, मोला ये खुशी से कोई मतलब नहीं हे। अगर तोला चाहिए तो जा संसार में कहीं भी खोज ले। और सुन, जेन काबिल ते मोला समझत हस ना, मैं वो किस्म के लड़का नहीं हूँ किरण। हाँ, एकदम डरपोकना हे रोगहा। यही कारण कहत हों, अगर तोला स्कूल कॉलेज जाना हे तो जा सकत हस। अरे मोला भी पंचायत जाय बर लेट होथे जी, मोला बिना मतलब के फालतू डिस्टर्ब मत कर, जा ना जल्दी हे। तो सुन लो रवि जी, जिया बिन देह नदी बिन वारी, जैसे नाथ पुरुष बिन नारी। रवि जी, जैसे इस संसार में एक पुरुष नारी के बिना अधूरा हे, वैसे ही एक नारी पुरुष के बिना अधूरा हे रवि जी। ये मोर प्रस्ताव ला पास कर लेना। वाह रे सती नारी, ये दाई, हे माते, आज्ञा दो, हम कार्य पूर्ण करेंगे माँ। अइसे उतरू फट ले मरबे रे बिलई। वाह किरण वाह, तोर बात ला सुनथों त मोला बड़ा हंसी भी आथे। पता ये चलथे कि ते तो बड़ा खूब पढ़े लिखे लड़की हस। काबर? काबर कि तोला तो बड़ी बड़ी ग्रंथ के बारे में भी जानकारी हे। पर एक ठन बात ला ते भुला गेस किरण। हाँ किरण हाँ, अरे रामायण में ये भी लिखे हे कि पर नारी परी छुरी मत लगाओ अंग, रावण के 10 सिर कटे पर नारी के संग। यहाँ तो लंका कांड पहुंच गे रे। महाप्रतापी राजा रावण, जे दूसर के नारी ला हर के लेगे ना, वोकरेच खातिर बर ओकर 10 ठन सिर जोरिस, ओ कटा गे। अउ मैं तो एक सिर वाला हूँ, मोर का हाल बना के छोड़ दे। त ते ओ रावण थोरे अस रे, ते तो हमर मुजगहन के गाड़ा रावण अस। रवि जी, एक बार मोर प्रस्ताव ला पास कर लेना। मैं तोला आखिरी बार कहत हों किरण, ते मोला बार बार परेशान मत कर। अउ ते जो सोचत हस, वइसे कभी नहीं हो सके। मोला जाना हे, फालतू डिस्टर्ब मत कर। रवि जी। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान। बस किरण बस, चाहे ते लाख उपाय कर ले किरण, लेकिन ये तोर बात में कभू नहीं आंव किरण, कभू नहीं आंव मैं हर। अच्छा रवि जी, ते मोर बात में नहीं आंव कथस, तेकर खड़े खड़े का ते मोर तमाशा देखत हस। चल हट। अरे चांदनी चौक का फुहारा ना होता तो इंडिया गेट का नजारा ना होता। फैशन ने लड़कियों को बिगाड़ा ना होता तो इंडिया का कोई लड़का आवारा ना होता। चलन दे, हमला का करे बर हे। हर गीत की साज होती है, हर बात की राज होती है। बदनाम से मत डरना रे टुरा, क्योंकि उगता चांद में भी तो दाग होती है। चलो। वाह किरण वाह, अरे कतका सुंदर पढ़थस लिखथस, लेकिन न जाने एकर दिमाग में का हे, समझ नहीं आय मोला। अरे तो पथरा के मूर्ति जैसे सज के बैठ गे हे रस्ता में। अहिल्या नारी तार ले गोलू तार ले। ए किरण। हाँ रवि जी। ए पुस्तक कापी पढ़े लिखे के होथे, एला कोनो मेर फेंके नहीं जाए, कम से कम एकर इज्जत सम्मान ला रखना तो सीख। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लूहू ना? हो जाही, आर्डर आगे, 2 मिनट दम धर। अच्छा, तो अब मोला धीरे धीरे समझ में आवत हे। अभी तोला फुल समझ आही रे। अब सब ला समझबे रे। जो बात ए लड़की बोलत हे, काबर कि ए हरे सरपंच के लड़की। अब एक दिन वो सरपंच हर मोर बाबूजी ला पंचायत घर से धक्का मार के निकाल दे रहिस। अरे यार, वो दिन तो ते अपन आप में कसम खा रहेस रवि कि ये बेइज्जती के बदला लेके दिखाहूं करके। अरे आज मौका हे यार, फंसा ले चिड़िया ला अपन जाल में अउ पूंछ काट के खा ले। अपन सपना पूरा कर ले। लेकिन हाँ संगवारी हो, का ए लड़की मोला सारा जीवन साथ दे सकथे? पहली पता कर लेथों जी। अरे प्यार करने की अपनी एक रीत है, प्यार का दूसरा नाम ही तो प्रीत है, इसलिए ट्राई मारो हर लड़की पर, क्योंकि हार के आगे ही तो जीत है। जा रे छोटू, जा बेटा जा। ए किरण। हाँ रवि जी। अरे सुन तो। का होगे? ये तोर प्रस्ताव ला पास कर लूहूं। सच में? लेकिन एक शर्त में किरण। ओहो, कौन सी शर्त रवि जी, जल्दी बता ना। जब ये तोर प्रस्ताव पास हो जाही ना, हाँ। ते तोला वो प्रस्ताव ला हाँ, हाँ। सारी उम्र भर निभाए बर लगही किरण जी। रवि जी, हाँ। ते सारी उम्र कथस, मैं सात जनम तक तोर साथ निभाए बर तैयार हों। एक जनम ला तो पहली निभा ले रे मौनी, सात जनम मारू तो प्राण छूट जाही। ए, हाँ? ये जो सात जनम की सपना दिखात हस ना, हाँ रवि। ये केवल 7 मिनट में पूरा हो जाथे किरण जी। नहीं, नहीं। जा, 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 ये सपना कोई और ला दिखा, ऐसे सपना नहीं देखों मैं। रवि जी, अगर तोला मोर अरे गोली गोली हो। अरे प्यार करके धोखा मत देना, आंसुओं का तोहफा मत देना, दिल से रोया कोई तुझे याद करके, ऐसा मौका किसी और को मत देना। बस किरण बस, मोला ये तोर मोहब्बत के जवाब मिल गे। सच में रवि? हाँ, हाँ, मैं समझ गेंव यार कि ते मोला कतका प्रेम करथस। हाँ रवि, बहुत ज्यादा जी। मैं जानत हों किरण जी, लेकिन ये सची ला भी पत्थर दिल के लड़का मत समझबे। नहीं रवि। हाँ, बताओं, जेन दिन मैं तोला पहली बार तोर घर में देखेंव ना, अरे याद कर ना वो दिन ला, जेन दिन ते मोला सुंदर से एक चाय पिला रहे। ए, ओ चाय में न जाने ऐसे का जादू डाल के दे दे, मोला तो पहली निगाह में अपन दीवाना बना के छोड़ दे। मैं तो तोला बहुत पहली के चाहत हों जी। चुप रे ढोंगिया। ठगाथे टूरी, ठगाथे वो। हाँ किरण हाँ, ये तो मैं तोर दिल देखत रहेंव कि लड़की मोर बर का कर सकथे करके। अरे सच कहूँ यार, मैं भी तोला ना बेपनाह प्रेम करथों किरण, I love you यार। I love you too Ravi. अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, हैं? प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो खुद कहती है, पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। ए किरण। हाँ रवि। अरे यार, मैं तो जेन दिन से तोला देखे हों, हाँ। अरे मोला भूख लगे ना प्यास, बार बार लगथे मैं तोला देखे रहितेंव। अरे मैं तो तोला केवल एक नजर देखे बर तोर गली से 50 बार गुजरथों, न जाने मोला का होगे जी। अरे सीता से प्यार किया तो राम बन गए, राधा से प्यार किया तो श्याम बन गए, और जबरदस्ती प्यार किया तो आसाराम बन गए। ए किरण। हाँ रवि। अब तो तोर बिना ये मोर जिंदगी अधूरा हे जी। सच, ते मोर जिंदगी में आगेस तो मोर जीवन सारी पूरी, वरना आधा अधूरी। ए। तोर बिना अब जीना मुश्किल होगे, मन के कहना जिंदगी होगे। तोर बिना अब जीना मुश्किल होगे, मन के कहना जिंदगी होगे। का जादू तैं चलाए वो, का नोनी तैं खवाए वो, का जादू तैं चलाए वो, का नोनी तैं खवाए वो। लागे थे तोर बहुत प्यार, ये दीवानी। बस यार, एक पल में सारा जीवन भर के खुशी ला के दे देते मोला। रवि जी। हाँ? जब तैं मोर प्यार ला स्वीकार करे ना, मोर जीवन धन्य होगे। सच? हाँ। हमने भी किसी से प्यार किया था, थोड़ा नहीं बेशुमार किया था। हमारी तो जिंदगी ही बदल गई जब उन्होंने ये कहा, "अरे पागल, मैंने तो मजाक किया था।" हे किरण। हाँ रवि। ते सच में मोला सारा जीवन साथ देबे? हाँ रवि, मैं जीवन भर तोर साथ निभाहूँ जी। अच्छा। लेकिन पहले समय ला तो देख। समय? अरे बाप रे, ये तो 5 बजने वाला है। किरण जी, लगथे शाम होए के समय हो गए हे। 5 बजने वाला है? हाँ, हाँ, हाँ। मैं घर जाथों रवि। ए, जैसे समय पूछत हस और मोला छोड़ के चले जात हस, ये कोई बात होथे किरण? रवि जी। हाँ। अगर इस समय में बाबूजी मोला घर में नहीं देखही ना, तो गली में खोजे बर निकल जाही। अरे हाँ यार, बाबूजी से याद आ गे। जब मैं भी समय से नहीं जावँव त बाबूजी पारा मोहल्ला में चिल्ला चिल्ला के परेशान कर देथे। हाँ, रवि। चले जा, मैं भी चले जाता हूँ, बाय। रवि जी। निगाहों ने छेड़ा दिल का तराना, आज छुट्टी हो गया, कल जल्दी से आ जाना। अरे यार, घर भी जाना है कथस, अब फिर से बुला लेथस। ये तो बता, आखिर तोर इरादा का हे? रवि जी। हाँ। जाए बर तो जात हस, लेकिन फिर कब मुलाकात करबे? वाह रे पुछपुछही, अभी बेचारा घरे नहीं गे हे, फिर कब मुलाकात करबे कहात, ले बता। ए किरण। हाँ रवि। अरे यार, मैं तो हर पल तोर साथ रहना चाहत हूँ। सच? मैं तोला पल पल देखना चाहत हूँ। अच्छा बता, मैं तोर साथ मिले बर कौन से जगह में आऊँ, कतका टाइम आऊँ? अरे सबेरे आऊँ या शाम के? इही जगह में आबे, लेकिन दिन में ना आबे, रात बिकाल के झन आबे। बने देख के आहू जाहू रे। रवि जी। हाँ जी। कल कॉलेज जाए के समय में ना 9:30 बजे इही जगह में मिलथन फिर। 9:30 बजे? हाँ। इही जगह में? हाँ रवि। अच्छा। तुमन 9:30 बजे किथो रे, भगवान कसम काली मैं मुंधेरहा ले आके बैठे रहूं। मैं ह तो आधा रात के आके बैठे रहूं रे। ए किरण। हाँ रवि। तो जैसे घड़ी में 9:30 बज जाही, हाँ। बस समझ लेबे कि जगह में तो रवि आगे, पर ते आबे जरूर। हाँ रवि। ठीक है ना? हाँ। अभी शाम होए बर जावत हे, कल मिलबो तो बात कर लेबो, जात हूँ, बाय। रवि जी, मत जाना यार। हाँ, तो जान दे ना दोकही, काली तहूँच कहाथे का? एक बार किथस ना मत जा, मोर दिल ना बाग बाग हो जाथे यार। तुमन तो जल्दी मरहू रे रोगही रोगहा हो। रवि जी। हाँ। जाए बर तो जात हस, लेकिन मोर साथ ला छोड़ तो नहीं देबे ना? अरे वो छोड़ दिही, तोर बर माइक वाला सेट कर दूं। ए दई वो, ए ददा रे, कनिहा टूटे असन लाग गे ददा रे। ए दई वो, ए दई वो। हाँ ददा रे, तोर सत्यानाश होतिस रे भैंसी। चल, तोर मजा ल बतात हँव इतना। कस रे, मैं तोला भैंसी नजर आत हँव रे? हाँ, तेरे कहीं के भैंसा। ए! ये बता। राम राम नाथूराम। जय राम। कस रे? ओए। ये जगह में ते कैसे करत हस? बइला भैंसा मन ला चरात हँव का कोतवाल? आ त मुंदिहार होगे, तोर भैंसी भैंसा नइ उलास रे। वाह कोतवाल, मजा आ गे। मजा आ गे? मजा आ गे। कहाँ मजा आ गे? पूछ मत। बता मत। हम तो देखे। काला रे? ओइसने वाला। कते वाले? फुलुम। फिल्म किथे गा, फिल्म। हाँ, ओइसने के। का फिल्म देख डरे? बिल वाले। एकर बर कथे डायरेक्टर ह बिल वाले बना दिस हे। अरे वो दिल वाले होही जी, दिल वाले। ओइसने कथे तइसने। तो ओमे हीरो कोन हे? हीरो? हाँ। अजय ओंगन। हाँ, गाड़ी बइला आ, ओंग डारबे आ। अरे, अजय देवगन किथे गा। आधा तोर मारे भुला जाथों कोतवाल। अउ ओमे हीरोइन कोन हे? उहाँ हीरोइन? हाँ। काजोल। कोथना, मातरा ल कोन हमको छक देथे रोगहा। काजोल किथे रे, काजोल। त ओसने कबो कहत रहे। त कच्ची? वो मन ह कइसे करे? वाह, एक से एक करे कोतवाल। भगवान कसम, हाँ। तोल बताहूं नहीं, हाँ। खुश हो जाबे। बता न भाई। एक झन ह दौड़त दौड़त आइस। हाँ। अउ टप ले धरिस। भैंसी के पूछी ला। तोर थोथना के पूछी ला। त काला कथस रे? हीरो हा हीरोइन के गाल। गाल ला धरिस? असने धरिस रे बैरी। ये दाई। माँ कसम मैं देखते छौं कोतवाल। हाँ, कइसे करिस? बता। हाँ। ए दे इसने वाला। कते वाले? ये दे। कते वाले? ये टूरा ह मैं देखेंव, तिही मन ला त नी देख डारे होही। काबर एकर चुम्मू करे के तरीका म समझ आत हे। नहीं, काली के समय ल पूछ लेथंव। ए हरी, ओए। अउ काली शूटिंग में अउ आबो किहिन? हाँ, अउ आबो कहे हे कोतवाल। के बजे? 9:30 बजे। ये बरोबर मजा ले डरे हे बेईमान। अब मैं एके झन देखेंव, कोई भारी खुश हो गेंव, कते कोंटा म लुकाय रहिस, थाह नी पाएंव ले बता। ये हरी, ओए। ओमला त महूं देखेंव रे। तहूं देख डारे। अउ? कहाँ रहे रे बैरी? मैं तो बेशरम झील में खुसरे रहे हंव। अउ ते कहाँ रहे रे? मैं हा तो मेड़ ओधा म लुका के देखत हंव। मजा आ गे। मजा आ गे। एक काम करबे। कइसे? ओ टूरी बइठे तइसे बइठ के बता सकत। एकदम सरल। भगवान कसम, हाँ। ओ टूरी कइसे बइठे बता? हाँ, हाँ। अइसे वाला। बता, बता, बता। हाँ? ओ टूरी ह बइठे तइसे बइठे रे कथों त माई लोगन मन अइसे बइठथे बे। अरे हिसाब से शर्मा के मुस्कुरा के बइठने ची। त वइसने नी किथे। चल बइठ। ए, ये। ये। थोड़ा से मुस्कुरा। मुस्कुराना हे। हाँ। छेरी टाइप के मत मुस्कुरा न यार, झटका के मत डरबे ते। हाँ। अरे आराम से मुस्कुरा। ओकर से कम। हाँ। ये। आराम से। ये आराम से। या। वाह रे रावण के औलाद। छोड़ यार, हटा। एका कनी लजा। हट भाई, हमला लजा नहीं आय। शर्माय नहीं? वो सरल हे। कइसे? अंगरी थोड़ा सा खुसेरना हे। नाक के भोंगरा में। तोर थोथना में। ये देखा, अइसे। हाँ, हाँ, हाँ। अइसे? हाँ, हाँ। अउ? वाह रे छम्मक छल्लो। अइसे करबे रे, हल्लो, हल्लो। मतलब मोला करना। हाँ। ए, ये। अउ ये, ये। जब मैं तोला थोड़ा सा खुसेर का, का मतलब इतना खुसेरे से रे? त अपने अपन खुसर जाथे, कइसे करबो? खुसेरे में तो भारी होशियार रहते। चल भाई। चल, चल। हरी। ओए। चींटी चढ़ी पहाड़ पे मरने के वास्ते। हाँ कोतवाल। मैं मूंछ रखा हूँ हरी तेरे वास्ते। हाँ नाथूराम, हाँ। तोर मेछा ला तो भगवान ह मोरेच बर बनाय हे। तोर मेछा च ला तो देख देख के मैं दीवानी होवत हूँ। कोतवाल, ओए। लिमऊ के चानी ला चटनी बना ले। हाँ। मैं ह जवान हो गे हूँ मोर नाथूराम, हाँ। ते ह मोला डौकी बना ले। हरी। ओए। मैं तोला भक्कम प्रेम करथों हरी। महूं तोला बिकट चाहथों मोर नाथूराम। तोर प्यार में मैं सन गाड़ी असन फोसवा भर गे हूँ। मोर तो ठिकाना नहीं हे रे बैरी। हरी। ओए। ये हरी। काय कोतवाल? आलू मुनगा अउ बरी। हरे हरे। तोर मोसी चुचरे तरी तरी। आ, आ, ये दे चिचरबे आ। हाँ, बीजा नहीं हे, आरुग गुदा गुदा हे। हाँ, चिचरबे। अरे, त रोगहा मुनगा साग ल नी चुचरो रे अंधरा। त मोर मोसी ल कबे? त तोर मोसी मुनगा ल नी चुचरे। त हमर मोसी चुचरे चाहे फेंके। चल भाई, चल, चल। तेरे हरी। ओए। अरे काबर मोला मारे ना। छी भाई, शरम लागथे। ए हरी छूटत हे। हरी। ओए। उठ ना, मोर सिसरी चपका गे रे। अरे घुचा ना। उठ ना, मोर सिसरी पिचका गे रे रोगहा। अरे उठा ना। घुच। ये दाई। का बात रे? अरे! काला बोजे हे? दार ल पिए रहे हंव। सरी सत्यानाश कर दे। अरे, अइसने प्यार करबो त 15 दिन में मर जाबो रे। ते सबसे बेकार मोला कर देबे कोतवाल। अरे। तोर हालत ला ते सुधार। अइसने प्यार करबो, 15 दिन में मर जाबो। प्यार करे तरीका बदले ल पड़ही। भगवान कसम बदले लागही। एक काम कर। कइसे? ओमन के बजे आबो किहिस? ओमन हा 9:30 बजे। ते कतिक बेरा? भगवान कसम कोतवाल, आधा रात तक बइठे रहूं। अब मोर बर चिंता झन कर। हाँ। मैं चाय तो चाय, पानी तक नहीं पीऊं। बाप रे। मैं तो जब ले टूरी टूरा ल देखे हंव, हाँ। मोला भूख लागे न प्यास, इंकर चक्कर जतिक दिन ले चलही, ओतिक दिन ले मोर उपास। मतलब भूख हड़ताल। प्यार में जान दे देबो ना भौजी। कोतवाल, छिटका बरोबर दिखत हस, पेट भर खाए पिए कर, कते दिन तक। शरीर में वजन, ताकत में जान। हाँ, बॉडी हे ना, बॉडी। के बजे आबे? बिल्कुल बताओ ना समय ला। ठीक, चल, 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 चल। मैं आ गया किरण। किरण। अरे यार, आज तो मैं तोर साथ मिले बर बहुत खुश हूँ, बहुत खुश। ए किरण, लेकिन यार, ते मोला कोन जगह से देखत हवे? अरे, कहाँ से ते मोर इंतजार करत हवे? एक बार जल्दी से आ जाना मोर मयारू। हे, मैं तोर संग देखे बर, तोर से मिले बर बहुत बेताब हूँ यार। ए किरण, मैं जानत हूँ, ते कोनो मेर छुप के मोला सताए के कोशिश करत हस, लेकिन ऐसे ना कर यार, जल्दी से आ जाना। ए किरण, देख, जल्दी से आ जा। किरण, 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 किरण। कोतवाल, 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 कोतवाल। हरी, हरी, हरी। हाँ किरण, तोला मालूम नहीं हे यार, मैं हर ना वो तोर चांद जैसे चेहरा ला रात रात भर देखे बर तड़प गेंव मोर मयारू। एक बार जल्दी से आ जाना जी, मन करथे कि मैं तोला जी भर के देख लेतेंव अउ मन भर के तोर संग में गोठिया लेतेंव। ए किरण, आ जाना जी। किरण, किरण। हरी, ओए। ये टूरा कीरा कीरा कहा कहाथे। बादर बादर करत हे। करत हे। थरहा मन में बीमारी लग गे। बीमारी लग गे हे। दवाई छींचबो। हाँ। मैं हा पाइप ला लमात। मैं हा ड्रम ला टेकत हूँ। अउ स्प्रेयर ला भका भक दे। हाँ। ए कोतवाल। ओए। जिही मेर जादा बीमारी लग नहीं। हाँ। तिही म छींचना। चल मेर तीर ले शुरू करत हूँ। पाइप ला लमा डरे। हाँ। मैं चालू करत हूँ। हाँ। दबाओ। दबा बल्लू। स्प्रेयर ला भगवान कसम फोद दूहूँ। अरे स्प्रेयर ला दबा कथों गा। वैसने नहीं छींचे। चल चालू करत हूँ, हैं? हाँ। ए, ए। चल छींच। चल